पता ना कहाँ सुत गइल बन या काहे दादा अबले अइली जा नाही केतना हम सहियारी अकेले हैं शहर तो मन उबिया गइल बाटे नी इतना पियास लागल बा इतना कि समझे में नहीं का करत हरु ये दीदी हां देखी ना हमके तो समझ में आवत नहीं खे अब जे तनी आइल बा तनी कोई सब तो ठीक है लेकिन देखी ना रुकी ना एथी होतटे भूखला से चक्कर में आ होतटे ना थोड़ी देही झम झनातटे लेकिन एगो बात कहतनी आपसे मरद खातिर तो हमनी के तोरती हिवा तीज करवा चौथ हर चीज के व्रत करते हैं अब मरद हमनी खातिर का करतन ऊ का करी लोग हमारा खातिर हमनी खातिर मने बताई हमनी का हे जो हम लोग का दान पुण्य करे खातिर हनु दान पुण्य कि अब सूची मत हाउ छोटा की ना आईली कजनी ना तो पता ना का करली हमेशा किंकर आदत बैतर न कि अपना गलू से नूर फैला लेलू तू कम बाड़ू नाही लगैनी हन जन्नी त अथु होइल आ जाय दी आ जेतने आ सेनुर लागी होतने न हमारी पति का बड़ी हमर प्यास लागल बटे तोरू लागल बनो ए जी हमारे कब चांदनी करी सुनी ना हां और अखिया में देखी ना कुछ ऊपर गइल खाजी काजी दीदी सरिया देनी दीदी हम तैयार होके आ गनी बड़ी सुंदर लागत है दीदी रो त हमरो के फेर कर देन बताई हमरो वाले छोट बानी मने चाम चुम में दम अगरैले रहेलु आ का करत रे दीदी हां खला आहे तने ई त फल आइला जानलु अब कौन बाटे ए सरिया के अब तीन आदमी के कर ले का ऊ बक्सर में भीड़ बाटे न फल क ए दीदी होनिया कुछ गिरता हौ धरावा न के हौ का गिरता हो अरे हौ थुइया हौ देखो ना अरे हौ तो ना सामान जातनी हम सरिया तनी जाई ना रो अब तन ध्यान दी निमन से सरिया दी हमनी का होतन जे चलो जाई इतना पियास लागल बा न कि हमर मन कन के आ लोगले चांद निकल सुनी ना दीदी देख लियो आ जौन काम ओइ क के आई ना बड़ा के मत आई अब कौन काम करी हो नहा धो चलो भाई एक देख लो आ निमन से सरिया दियो ठीक हां हां आ तू जा हम सरिया हम देख के आता का सरिया होत दौड़ दे स्कूल का हां कुल जानी भूखा ता लोग कि ना का करत लोग साला बताओ हमार पियास ले जान जाता है भूख लागल के रही क्यों ना दिन रात खातिर धोई बेटे कि भगवान थोड़े ना कहले बन के तू अपन जान दे दी आ तब एथु करियो खई हम मती कोनो भगवान ने का नल का आज खा ले आ मजा से जा हम खा कर नु भर पेटा तो कहियो दे भाई दीदी हमारा तो कुछ बुझाइबे ना कर हमरा के तो काम में तो 10 दिन रह जाए को बस से हुआ एक ऊपर रख देते ना आवत नहीं जानू कौन मन सरिया आवत ने चलिए दीदी चलो का कर गुरु का देलु सब हां दीदी मैं सरिया देने तनी हां तो करे लिए जे फोटो गलिया ना रही तो का कर जो तनी दिक्कत होत रहे देख लेके हां आपको पता है ना कि आइए छोटो को करवा चौथ में गीत उतना गावल जाला ये तू लोग ना गावलु जे हम मनी के गांव में तो केहू करेला केहू ना करेला हम तो शहर में रहल बानी हमरा तो अइबो ना खास तो का हो हैं खास तो का ना हो तन में लाता कि असई खराई मार दी आइए छोटो को तोर पियास वस नहीं खेला गलो हमारा आ ये दीदी का कहतनी हमरा के तो कोई कह दी 10 दिन रहे के नु तुम रह जे यही तरह हम नवरातन करी ना सब कोई 9 दिन भूखेला तो हम 10 दिन भूखी ना हमरा कुछ बुझाइबे ना करेला हमसे तो एक रात ना बर्दाश्त होला 1 घंटा हमरे से ना बर्दाश्त होकेला हमरा के जाने दीदी भूख मत यही से हम मोय पर अबिए करी ना हमरा भूखे पियास ना लागे की जाने हमरा पर लागेला नु कि शंकर जी सवार हो जाए ना दुर्गा माई सवार हो जाए सुन जा अभी देख अब दिन तो पार होत नहीं खे एगो खिस्सा हम कहतनी एगो हम व्रत करे रहनी जन्माष्टमी ठीक जन्माष्टमी जन्माष्टमी का व्रत करे रहनी कौन देता के
कृष्ण जी के जन्माष्टमी। अच्छा। जन्म ना, हम ना करेला अब नहीं। हमसे बर्दाश्त भइल नाही। ठीक है और हम फल आइले चढ़ावे के, अब हम चोरा के खा लेतनी। का उचित दीदी अब फलावा चोरा के ना खाई जाला। अरे त जितनी बुधिया रही होत है ना बुधिया अरे ना ना ये दादा। भूखल काहे के रहलू बा? बड़ी पाप लागेला तो सुनिए जी एगो बात का बासन कहतनी। कौन हम कर बुद्धि में ना बुद्धि उघार रहलिन त अरे हूं ने करे के समझाओ पियासल बड़ी कबे से। जल्दी त सुनी न, अब हमार का भइलो कि हमसे बर्दाश्त ना भइल त हम केरा का खा लेत रे दोगो। अब खा लिहनी, अब माने एगो झूठ बोले के 100 गो झूठ बोल देहनी। आ ये दादा जन्नी। ये कंट्रोल बा। अरे नाजी औरी आर पड़ोस को आदमी रहे, अब पूछ का हो तो के बर्दाश्त हो जाता ओए माने हाय रोमा झाड़ ले तड़ी। हाँ, लेकिन हमारे से बर्दाश्त हो जाला। कि केहू के ना अथु भूख प्यास मत लगे। एगो तो पति परमेश्वर की और दुआई खातिर लंबी उम्र हां खातिर लंबी उम्र खातिर हमन के हे वही शंकर गाने- भगवान हमारे आदमी को लंबा उम्र सुनी। हाँ। हे शंकर भगवान हमारा आदमी के लंबा उम्र दियो। हम तो 24 घंटा रही ना, कतना आदमी करवा चौथ भूखे लनु त रातिए में चांद देख के पी लेवेला, लेकिन हम पानी ना पीना। ये शंकर भगवान हम बिहान भइला अपन बरत तोड़ी ना जान जा। हमरा कुछ बुझाइबे ना कर ना भूख लागे ना दो दिन पिया। की बात तुरल जाई ना जी। हाँ, तब दो का? दिन की बात तुरल जाई। हम हाँ? हमनी को 2 दिन के बाद चंद देख हाँ, के कि हमनी की मर्द कौरी और दिला के गायो से बड़का चाल ए चले दीदी, से और पहले का तो मोरो से है? चना है? कितना सुंदर जा लागत है। जा तनी पानी लेके आओ तो। पानी लेके आओ, पानी लेके आओ, उठ। आ सुने ना दीदी तन मन चल ना जाई मन नहीं खे जाइबू। देखो लिया लिया वो पानी पानी। चक्कर होता तोहरे नहीं अब हमनी चक्कर को होता। मौत की तरह। और ये पानी पियबू। हाँ, लिया आओ पानी दे लोटकिया में लिया वजह तो। लिया अब हमनी कहती को जा लिया आओ पानी। जल्दी जा तो जा उठो। रुको नहीं, एकदम से अभी करते ये तो हो जाता रख है। जा। हाँ? ये का हुआ? ये दया ये छोटकी जा हे गंगा जी हे शंकर हां भगवान ये ना ये हम ना छुनी हां है क्या कर देते भाई आ ये का जी दीदी 4 दिन 5 दिन भूखे वाला है के खोले बा हो लिपस्टिक लागल बा है देखत तारू आ ये लग के सुगा दिया ना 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 हम आई नीनु तो मुंह काटत रहला एकरा के छिपा में से हे जे लेके तो हम अरे तोर माई ये संस्कार सिखैले है कि तर तिवार के पर्व के जुठार दे बाबा देवता न था। ना जी दीदी हम सोचने नु मुंह सब जुठा देला सा हम कन की खाना में घर घर लगा वो सब ठहर चुप लगे रह। अपन चुचित बंदे रखो। हम कने के बाहरवा फेंक दे हम ना ते में अबे आवाज तेज निकाल दो ना तो मन करता कि जीभ फेंक दे छपटा को नहीं परान फेंक दे। ए दीदी हम भूखल बने जी भगवान सब झूठ बोला मैंने अभी हम बेटा के फोन करके कहतनी ई आई मर्द ना जी और तू आई जा दीदी गलती ए दीदी बर्दाश्त ना होत रहला एकर माई का सिखैले ए दीदी बर्दाश्त ना होत रहला भूख हेलो हां ये दीदी छोड़ दीजिए हां माई बोल लागतनी। कैसे है झूठ पे अरे एकदम का गगन पी के झूठ बोल एकदम और जानलू माई फल खूब हे माता। आई रहला चोरा के आई खा ले लिए कराओ तो भूखल ले कोनो आदमी होला ए दीदी में कुछ होला ना नु हैं इमे कर माने ई कोनो आदमी होला जी। ठीक बटे रखतनी जैसन माई वैसन न ए भगवान थोड़ी ना कहले कि तू अपन जान दे के भूखी हो ई भगवान तो झूठ कैसे रुआ दाग के एकदम बतियावत तारू शरम नहीं खेवत मरद कर दुआ ये बढ़ावत तारू तो तुझे कुल फल जी ठहरे दिल बोतल लेके तू चाटा खा ला हटी जी हटी हम जाए हटी चले हम चोटी को ए दीदी पार्टी ना कुने के जुठा ले सब जुठिया के रख दियलु तू ड्रामा कर ले बड़ू हमनियो का नाश कर रख दियलु चल आजाद तनी सलाई ओने ले भेजियो सलाई कहां बा हे दोनों मच्छी से धइली भाई सो लौकत नहीं खे ई भगवान थोड़ी ना कहले कि तू भूखा रहियो भूख लागी तो तू खइयो मत पीहो मत ई का देने लोग के कहने कौन भगवान कह देले बा हमारा तो ए तू किताब में लिखल बा कि भूखा रहियो आ तेरा भूख प्यास लागी नु खात रहियो पूजा करत रहे हमरा गांव में तो असही उठेला हम देखो ना पूजा करत रही गोइली से तो गोइली से हम अपन मरद के लंबा उम्र खातिर भूखल बन त हम पूजा ना करम भूखे रहे से का आशीर्वाद मिल जाला भर पेटा खा के पूजा कइला पर अब गाड़ी में तेल ना रही त गाड़ी कैसे चली त पेट भर रही त पूजा करम तबे ना हमरा के भगवान और ऊपर से आशीर्वाद दिहन आय नया नया नियम लेके चल तड़ी जा ओम जय जगदीश हरे हरे गिया कमला बिहारी ओम जय जगदीश हरे ओम जय जगदीश हरे
जब शंकर भगवान गोला तन जय दुर्गा माई गोला तन गलती से माफ करिया तोहरे बेटी हनी तोहरे बालक हनी और क्या जब नागे से तो हम अपन पूजा कर लेनी गोला तन हे माई शंकर भगवान गोला तन हे कालवा चौथ के व्रत पूरा करिया हे शंकर भगवान तार हर साल व्रत असही कर जान जा। अब तो भगवान के पूजा करिए देनी अब ये उ तो ले ना जियस ई हम खा ले तनी अभी तो हमें भूख लागल है अभी तो अभी कब खैबे कनी एगो सेव कनी एगो केरा कनी भैया जा धो दे तनी मोबाइल ले जाके खाइम की वो अपन अइया से ले जियस चाहे ना ले जियस सेव ले तनी